So hello everyone, Johar Johar, सुप्रभात আর आशा करत हो सबाई बढ़िया। আর আজকের মোর এই ভিডিও में সবাই के दिल से स्वागत জানাত। আর আজ লাগে 25 ডিসেম্বর আর ক্রিসমাস ডে। তো মোর দিকে সবাইকে happy Christmas day. और बढ़िया से फुर्ती फार्ता करा, क्रिसमस डे और बढ़िया से पालन करा, ओखरे कामना करत। और ईश्वर से प्रार्थना जाना था, सबाई सुख शांति समृद्धि से रहा ओखरे कह के। आरो आज लगे 25 दिसंबर आरो এই 25 ডিসেম্বর তারিখে हमनी के भारत के अवसर বলে কই পারে স্বর্গীয় অটল বিহারী বাজপেয়ীর জন্মদিন। আর ওকর আত্মার কারণে আওয়া আমরা সবাই মিলকে ওকর আত্মার শান্তি কারণে এক মন খন্তেক মनु প্রার্থনা ও শ্রদ্ধাঞ্জলি তথা ঈশ্বর সে প্রার্থনা জানাবো। আর মই বেশি नहीं बोलबो, আজকের ভিডিও इतना এটা मैं समाप्त करत। और क्रिसमस भी बढ़िया से मनावा, फुर्ती फार्ता करा, हाई काजिया नहीं करबा। और ओखरे कामना करके मैं आज वीडियो के समाप्त करत। सब कोई के फिर से क्रिसमस के बहुत बहुत शुभेच्छा और अभिनंदन ज्ञापन करत। धन्यवाद। जय जोहार, जय आदिवासी। बाय।